फौज का डेरे का दे दियो तो मलंग है, मैं तो सीधा कहूँ। कौन जी? बाबा बुब्बा नहीं है, सुखराय ने कहें जो है मलंग। क्या नाम है जी? बनी सिंह है जी। बनी सिंह। हाँ जी। गाँव? पेगा जी। अच्छा, पेगा। जो आपके गांव में जो सिकदाई नाथ बाबा रहते थे? बहुत बढ़िया बाबा थे जी। अच्छा। और जी, जो उसका मरने का कारण होया है, हाँ जी। तो शाम का टाइम था, मेरी भैंस ब्या री थी। अच्छा। और गल्ला आ रहे थे लेने वाले व्यापारी। हाँ जी, हाँ जी। हमारा गाँव का है, मेरा काका लगा है मनोज, वो लेने आ रहा था। अच्छा, वो तो निकला है और मैं उसके बाद में निकलने की कोशिश करूँ नी, इतने वो दोबारा मेरे धोरै आवे है। मिला डेरा में तो मनुष्य इकट्ठे हो रहे हैं। अच्छा। वहाँ मेरे धोरै फोन आ लिया, मैंने उससे बताया, मैं बाबा का फोन आ लिया और मैंने भेज दिए बंदे। मैंने एक मेरा लड़का भेजा, मैं कांबल ले जा भाई, एक बलकार भेजा, दूसरा बगड़ का है भाई है, मतलब मेरा धोरै रवे सारी हाण। वहाँ भाज के जाओ और बाबा के चोट मार दी। थूआ के और पेगा के बीच चोट लग गई है। वो तो बस फिर न्यू कहा मेरे ते, मैं बनी मेरे तो चोट मार गए। तो आपने कैसे पता लग गया कि बाबा का चोट? आप धोरै बाबा ने मेरे धोरै फोन करा जी। अच्छा, फोन आपके करे? हाँ, पहले फोन कर लिया जब वो मेरी भैंस धोरै तो जा लिया नी व्यापारी, और उरा है, आकर फिर उल्टा गया है। मेरे धोरै पहले फोन आ लिया, फिर बाबा जी धोरै जींद करया है, जींद थे। अच्छा। बाबा जी। अच्छा। अच्छा, फिर मैंने भेज दिए। वहीं बिक गए इस साइड को, और बाबा कोशिश करके उठ कर स्कूटरी लेकर वो इस साइड को आ गया। मैं उरा हूँ। वहाँ जी मैंने भेजे थे, नी मिले वो मैंने होश आ गया और मैं आ गया। फिर मैंने फोन करया उन धोरै, मैं भाई बाबा जी आ गया आसन में और आ जाता मैं। उस पर फिर हमला करने वाले कौन थे? वो बताऊंगा जी, उनकी बताया है जो। अच्छा। फिर उरा में हमने पूछे पाछे दो चार और बुलाए मैं, बाबा ने उन्होंने बाबा चोट मार गए और आओ। कुलदीप था, बिंदर था, हवा दातू का था, उसकी गाड़ी लेके हम फिर थाना में गए हाँ। और उसने बताया है, भाई मैं नाम तो जानता नहीं, शकल तो पिछाणू हूँ, कंडाला का है एक तो। अच्छा, और कंडाला का। हाँ, एक मैं पिछाणता नहीं। अच्छा जी। मैं ठीक है गुरु जी, चलो आप तक दरखास्त तो दिया मैं, तो न्यू कहते हैं, "कल की चोट लग गई और तम आई, अपने बात आवेगी।" हम गए उड़े, बीरबल जी एसआई थे, उन तक आज मान्य और बात होगी और आप दरखास्त लिख लो। न्यू बोले, "बस दरखास्त क्या की लिखा, नाम बताई दो।" दरखास्त लिख लेंगे, पकड़ लेंगे। मुझे नाम का तो पता नहीं जी, आप इस पर पूछ लो। उसने भी यही जवाब दिया, "जी, मैंने नाम का तो पता नहीं, एक कंडाला का और एक मैं जानता नहीं, पिछाण लूँगा दोनों ने।" फिर बीरबल बोले कि जी न्यू करो, इब तो आप बिक जाओ और कल ने अलेवा उरे मेडिकल करा लियो और फिर तो पेश कर दिया तारी। माँ ठीक है जी, बिक जाएंगे। अच्छा, बाबा फिर इतना रख रहा था कि वो रोने तो नहीं हटा था, उनसे कहनी भी नजर हो जाए, जिये देखते रहो तो डर रहा था, डर रहा था तो मामा उड़ता आ गए। उड़ता फिर मैं 9:30 बजे से आ लिए थे, मैं बैठा रहा हूँ 10, 10:30 बजे लगू रहा। फिर मैंने इन बाबा जी ते भी कहा, मैं बाबा जी, बाबा जी हो रहे हैं, अरे रहे हैं ज़्यादा, और के बेरा के हो जगरा, महा इसका धोरै सोइए और इते दूध दाध पिया दे। बल्कि दूध तो मैंने गर्म करवाया के उसमें धर दिया, उस पे दूध नहीं लिया। मैं बोला, "बाबा जी, महा एक आधी घूंट तो ले लो कम से कम।" महा कुछ नहीं हो रहा, कान खंडित हो रहा था उसका पूरा। और मन्ने हल्दी भी भरी थी, मन्ने उससे न्यू कहा, "महा खंडित कोनी जी, हूँ लाग रहा है थोड़ा, कोई बात नहीं, महा आप ठीक हो, कोई दिक्कत नहीं।" न्यू बोला, "ना, मेरा रहने का जिंदगी का फायदा नहीं रहा।" न्यू बोला, "मैंने किसी का कसूर भी नहीं करा, मेरा ये जीने का हक नहीं।" न्यू कहेंगे वो। कहने का मतलब 10:30 बजे लग मैं समझाया कर सारे काम करके मैं घर आ गया। अरे ये बाबा जी हैं, आज भी जिंदे हैं, इन तो मैं कह के गया था, महादेव बाबा जी डरे हैं ज़्यादा, अब मैं इसकी निगरानी रखियो। आज तो सोन की भी टाल कर दी जी। मैं कह गया दे, फिर पाछे ते पते लग गए, फिर भी मैं भैंस धोरै जा रहा था सवेरे ही वक्त, वो भैंस लेने आ रहे थे, दर्द दुख की दिखाऊं था थी। सवेरे का कै बजे टाइम था? सवेरे का जी ताज़ा हो। 6 का टाइम था सवेरे। अच्छा, भैंस मूस दिखाई, भैंस जिस तरह काढ़ी नी, फिर उरे मन्ने गाम के आए पाए। मेरे से पहला मन्ने कोई बेरा नहीं, कुकर के हो रहा है। सारे बोले कि भाई, बाबा तो भीतर मर रहा है, न्यू हो रहा है। एक छोरा जो खमों को काट गया और उसको सूंगल खलाई, जो बाबा ने कहूँ मरा मिला। अच्छा। उसके धोरै फिर उन्हें तीन पर्चे पड़े रहे, जो लिख के जा रहा है, सुसाइड नोट। हाँ, प्रशासन बुलाया हमने, मखा इतनी टोकी ना, जुकर है नहीं, न्यू का न्यू रहने दो, प्रशासन ही देखेगा। प्रशासन ने आन के देखे हैं, पर्चे पुर्चे भी सारे सोधे। जी, फिर उड़ै तक रहे, फिर प्रशासन बोले, "भाई, मेडिकल होगा, फलाना होगा।" मेडिकल कराओ जी। फिर हम जींद भी गया 18 तारीख ने। जींद मेडिकल करा के गए, उरै भी ले आए, कोई सुनाई नहीं। एसपी, डीएसपी सारे आ लिए, फिर भी कोई सुनाई नहीं। फिर हमने उरै तै ठा कर गोला पे रख लिया। अच्छा, डेड बॉडी रख ली। हाँ। अच्छा, सारा दिन रख्या, फिर रात भी रख्या। अगला दिन 4-5 बजे लग हमने रख्या है। फिर 12 आके, 12 ने आश्वासन हाथ दे के, और दिन फिर वो डेड बॉडी हम शाम के टाइम उरै ले आए। सुसाइड नोट में जी किसी का नाम भी लिखा मिला था? हाँ जी, लिखा है। किसका नाम लिखा मिला? एक अशोक का लिख रखा है जी, ढोला का है, पुलिस वाला। और एक चौंकी वाला, इंचार्ज चौंकी वाला मरीजपुर है। मेरा नाम कोनी ध्यान है, सुसाइड नोट में है। नाम कोनी ना जी, बालकिशन है। एक बालकिशन, चारां का नाम है जी। अच्छा। मेरे भी ध्यान कोनी, मेरे पे सुसाइड नोट पड़ा है। अच्छा, मैं दिखा ले रहे हो जी आप? हाँ जी, मैं ले रहा हूँ। तो हमें तो इतने इंसाफ नहीं मिलता। नहीं हुई जी सुसाइड नोट? कोई कार्रवाई नहीं हुई जी। फिर उस टाइम ताता लहू इन ते छोटे गुरु जी ते वो दे दी थी सिक्योरिटी, वा भी छुटवा ली। फिर हम बोर्ड के भी मांग करने गए, मिला कोई सिक्योरिटी नहीं। सिक्योरिटी किसने छुटवाई थी? सिक्योरिटी भी नहीं दी प्रशासन ने, सिक्योरिटी नहीं दी बोर्ड के। महीना 20 दिन सिक्योरिटी देगा भाई बंद। बार बार चक्कर लगाए गए एसपी का, डीएसपी का, सारे, कोई सिक्योरिटी नहीं मिली ही नहीं। जो सिद्धाई नाथ बाबा था, उसका गांव में हाव भाव कैसा था, किस प्रकार का? गांव में हाव भाव तो जी बाबे म्हारे दो ही आए हैं। पहला चिड़ी चांदी वाला था, एक नंबर का बाबा था, कोई गांव में न्यू नहीं कहेगा, छोटा बच्चा सिर बड़ा अलग बन नहीं सही था यो, एक नंबर का बाबा। क्या नाम था उसका, चिड़ी चांदी वाला? चिड़ी चांदी वाला का मुंदराई नाथ था जी, ये समाधि रही। अच्छा, अच्छा। अर का बाबा म्हारा यो आया था इसे, बस। ना किसे गैल फालतू बात करनी, ना और बच्चां गैल बैठ गया जे बच्चां गैल ऐसे बोलेगा, और बड़्यां गैल बैठ गया जे बड़्यां की बात, और बच्चां गैल बैठ गया जे बच्चां की बात। इस हिसाब का बाबा। पोत के डेरे का क्या आपसरी में लेन देन? पोत का डेरे का दे दियो तो मलंग है, मैं तो सीधा कहूँ। कौन जी? बाबा बुब्बा नहीं है, सुखराई ने कहें जो है मलंग। मेरा तो कहना न्यू हा, दोनों कोथळ्यां तै अपनी सहमति बना के रखो, ठंडा दिमाग तै, इसका कुछ नहीं बिगड़ता, गामां का नुकसान हो जाएगा। गाम अपना हिसाब तै सहमति रखेंगे तो बहुत बढ़िया है। यो आज नहीं कल चलना है थी, जावे जाओ भाई, तो इतने दिन मलंग की नहीं चलती, मलंग की तो थोड़ी वो है, चला ली थी जितने दिन चलानी थी। बाकी गाम वाले ने मैं हाथ जोड़ के भी कहूँ, वह अपनी संतुष्टि रखियो, ठंडा दिमाग तै काम करियो। यो जो डेरा कर रख्या है ना, सारा सिद्धाई नाथ का करया है। हाँ जी। बासण भी कोन थे जी आड़े। सिद्धाई नाथ ने सारा जोड़या है। और किले का है जी, डेरा में पांच किले हैं। और वो भी मारू, आज भी दिखाई दूंगा, उसकी लिखाई भी दिखाई दूंगा। 22-23 का ठेका अलग, और ईब का ठेका भी जो ईब अगले साल का है, यो भी 31,000 का ठेका है। लेकिन ये बताया तो ये जा रहे कि सिद्धाई नाथ जी अनपढ़ थे। नहीं जी, पढ़ रहे थे। उनका एक वीडियो भी वायरल हुआ जी, जिसमें वो कह रहे हैं, "मैं तो अनपढ़ हूँ, मेरे को लिखना नहीं।" नहीं जी, नहीं जी, देख, ड्राइवर कह के तो कुछ करे हो तो, वो तो मैं कह नहीं सकता। नहीं, पढ़े लिखे बाबा थे जी। पढ़े लिखे? हाँ जी, पढ़े लिखे बाबा था। मेरे तो डायरेक्ट वो भाई इधर ही है जी, जो मैं वो ठेका ही करता नहीं, हाँ जी। उसमें तकरीबन मेरे दस्तखत तो तकरीबन पाओगे, एक आधी बार नहीं पाओगे, नहीं तो मेरे दस्तखत सारे आने हैं। और मेरे धोरे लिखे करता सारा सौदा न्यू का न्यू।